सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आखिर मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। रमजान महीना के अंतिम जुमा आज हे। वक्फ बिल के विरोध में जुमा के दिन कुछ लोग करिया पट्टी बांध के पढ़तन नवाज। जस्टिस केस कांड पर सुप्रीम कोर्ट में सुनवाई आज। एफआईआर दर्ज करल जाए कि न। ऑक्सफोर्ड यूनिवर्सिटी में बंगाल के मुख्यमंत्री ममता बनर्जी के भाषण के दौरान होयल हंगामा। देश देशांतर मगहिया दलान अपन 198वां ऑनलाइन कार्यक्रम में चैती गीत के आयोजन कैल, जेकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैल का। बिहार में भी महिला सभे लेल चलावल जाए पिंक बस। आयकर विभाग के ऑफिस 29, 30 और 31 तारीख के भी खुला रहत। सीबीएसई डम्मी स्कूल के छात्र सभे के परीक्षा देवे से रोक सका है। कठुआ मुठभेड़ में 3 गो जवान शहीद हो गलन, तब 2 गो आतंकी होलन ढेर। भवन निर्माण के चीफ इंजीनियर के घर मारल गए ईडी के छापा, करोड़ों रुपया होयल बरामद। यूएई देलक ईद पर तोहफा, 500 भारतीय के साथे 1500 कैदी के कैल गेल रिहा। रूसी राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन भारत आवे के न्योता कर लेलन स्वीकार। अमेरिका में आयातित कार पर 25% टैरिफ लगावल जाए। बिल गेट्स कहलन कि एलाई तक इंसान के जगह। मिस्र के तट पर पर्यटक वाला पनडुब्बी डूबे से 6 आदमी के है मौत के खबर। मलेशिया इंडोनेशिया तक के टोपी बिक रहा है गया जी के बाजार में। 12 चट्टी के जयगीर मोड़ भी एगो ट्रक में शॉर्ट सर्किट से लग गई आग। मुफस्सिल थाना में तैनात एएसआई नीरज अपन सर्विस रिवॉल्वर से गोली मार के कर लेलन आत्महत्या। मध्य विद्यालय चौंगाई में शिक्षक के पिटाई से एगो छात्रा हो गई बेहोश। शेरघाटी के श्रीरामपुर पैक्स अध्यक्ष चुनाव ले पति पत्नी दोनों अपने में लड़ रहे हैं चुनाव। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल अंक तालिका में हैदराबाद नंबर 1 पर है, तब राजस्थान रॉयल्स सबला फिसंडी। मुक्केबाजी में मीनाक्षी हुड्डा जयलन स्वर्णिम पंच। खेलो इंडिया यूथ गेम के लेके 5 से 11 मई तक गया जी में खिलाड़ी सभी के हुए जुटान। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिल का है कि 48 घंटा में दक्षिण बिहार में चल सका है हॉट हवा, हॉट डे अलर्ट जारी। चलिए चलिए एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।